ज्वजलपा न्यंमि पासापिं, कन्हय् दिलाथ्व द्वादशी खुन्हु मोतीलक्ष्मी उपासकया 114कःगु जन्मन्हि खः। वय्कःया जन्मन्हि लसताय् कन्हय्निसें वय्कःया म्हसीका न्ह्यब्वये त्यनाः लुमंक न्यनादिसँ। कन्हय् फेसबुक व युट्युबय् जिगु च्यानलय् पालक अपलोड जुइ। ब्वनेत्यनागु च्वसु डाक्टर चुन्दा बज्राचार्यं च्वयातःगु मोतीलक्ष्मी उपासिका जीवनी छपुलु नांगु सफुतिं ल्हय् हयागु खः। थ्व जीवनी छकलं पोस्ट मयासें ब्वब्व यानाः पोस्ट यायेगु बिचाः यानागु दु। दकलय् न्हापांगु ब्व न्यनादिसँ। खेँय् बांलाःगु ख्वाः, तःग्वःगु चकंगु कपाः, तःपु ताःहाकःगु न्हाय्, छेँय् च्वनीबलय् विशेष यानाः स्वदेशी कापःया वसः पुनाः चस्मा तया जुइम्ह, चय्दुइ बैसय् नं हिष्टपुष्टम्ह मोतीलक्ष्मी छम्ह कवयित्री, बाखं च्वमि व निबन्धकारी नाप नापं आःतक जीवित जुयाच्वंपिं मिसा च्वमिपिं मध्ये दकलय् वयोवृद्धम्ह नापं जनस्तर कथं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् दकलय् न्हापांम्ह बहुप्रतिभाशाली मिसा च्वमि खः। नेपाल सम्बत 1029 दिलाथ्व द्वादशी खुन्हु अबु द्रविडधर तुलाधर व मां ज्ञानलक्ष्मी तुलाधरया क्वखं चित्तधर हृदयया क्वसं स्वम्हम्ह सन्तान कथं न्हापांम्ह म्ह्याय् मय्जु जुयाः न्यत तुंछेँय् वय्कःया जन्म जुल। मचाबलय्निसें मोतीलक्ष्मी तसकं अनुशासितम्ह मिसा खः। सुनानं गनं छुं ज्या ब्वःसा तुरुन्त वनाः लि अजिथाय् थ्यने धुंकी। मचाबलय्निसें छेँय् च्वंपिं परिवारपिन्सं ब्वःगु ज्या लय्‌लय्‌ताय् याइम्ह मोतीलक्ष्मी अजिया द्यःपुजा यायेत ग्वाहालि यानाबीम्ह, बहनी मत बीगु विशेष मचाबलय् ज्या खः। उकिं वय्कः थः अजिया ज्ञानीम्ह छय् जूसा मेपिनि मिखाय् नं ज्ञानीम्ह मय्जु खः। लुमंक न्यनादिसँ। कन्हय् फेसबुक, युट्युबय् मोतीलक्ष्मी उपासकया 114कःगु चाहिँ जन्मन्हिया लसताय् वय्कःया जीवनी लुमंक न्यनादिसँ।